देखिए एगो लड़का रवि जी एगो लड़का सलेमपुर देवरिया के कहता का कहता करे पगली तोरा जब मुआ वही के बा हाँ दी तो जान से मार मार कतना तोर चाहे वाला हुए हैं इशारा करबे तो गोलू राजा पर बम बिगा जाए बके है तरी ताको जो ताको तारू तो बम गोली से बेसी बुझाता कि मरही के बातें तो अरे मार दो न जान से तहर नामे आज ले ना जाने ज्योति अरे काहे के मुआलू नजरिया के पास से नजरिया के पास रही के बातें तो मर दो न जान से प्यार ना करो अरे कहे के मुआलू नजरिया के पास से एगो बड़ी सुंदर गाना गाना सब हिट बा हाँ दी सब निमन बा बाकी भरत शर्मा के गीत आजले ना पुरान भइल बा आ ना होई आई मैं उहे सेट करी जानता नहीं कौन ज्योति जी गोरिया चांद के गोरिया नियन गोर बारू हो गोरिया चांद के गोरिया नियन गोर बारू हो तो हर जो केहू हर बड़ाई करतनी जैसे फूलो जो लेमन डांस करो कभी कभी घबरा देता जानो तनी का है घमंड में नु भाड़ी भाई हाँ दी जहाँ जींस कुर्ता वाला के देख लेबू ए धोती कुर्ता वाला के पूछी कम से कम तू तो पूछो हाँ रे काहे के मुआलू अब तनी मुर्गी मारो हमार मुर्गी बड़ी फेमस बाबा की ना भाई हाँ दी ये भाई तो लगे इशारा करता रहिया केहू केहू है तरी करता केहू है तरी करता केहू है तरी करता वो अलगे करता रे अजब हम दिखाई तो कैमरा वाला रिकॉर्ड कर लिए हम ना कहो ऐसा मत करो दोस्त हाँ एकरा पकड़ो कि घर से निकल लू ओरिजिनल डांस की पहचान क्या है कोनो रिकॉर्डिंग पर नाच देबू तो ना गोलू राजा के गीत पर विजय भैया के बाज पर नाच दो तहरावल सफल हो जाए हाँ दी जैसे भोजपुरी में मुर्गी कपार में चुरुकी पुरान घर में भुरुकी आ लहसुन कोड़े खातिर खुरपी बहुत जरूरी बा तहरावल कब सफल होई जब मुर्गी मार देबू तो हम जमावत नहीं खी तार परीक्षा लेता नहीं आज देखो तो अरे घर से निकल सजी सवार के अरे आधा सुंदरता बानू माफ हो जाई हाँ दी कि राम जी बनवले लागोस पूरा सफर के अच्छा तनी इनको खाते को ताली बजा दी सब बड़ी सुंदर डांस बता कि बुद्धि फेल ये पर लिखल बनू शिवम बिल्डिंग मटेरियल हरिया वो राज हार्डवेयर हरिया के बहुत बहुत आशीर्वाद कि बुद्धि फेल कइले बारू के कर कि बुद्धि फेल कइले
कहने गए इशारा वाली अरे हो बुढ़ावा जवान के अरे काहे के मुआवेलू नजरिया के नजरिया के एगो तनी समर सिंह के लय बजाओ लोग ना मजा आ जाई। अरे नई हर से जब ससुरा गइल कोई बजतिया बुतई उनका निजी जीवन क्या है ओकरा से हमारा लेना देना नहीं खे। आदमी कितना निमन बड़े वो हम देखिला। बड़ी सुंदर गाना रहे नु कि मिलो ना तुमको फिर इशारा करता रहो मिलो ना तुमको एने कैमरा नहीं खेलो हम करो तू जौन हम हम घबराए अब तो मत करो यार। अरे मिलो तो चुराए हमें क्या हो गया है प्यार एकरा मने गलत ना होला के कहता यूट्यूब वाला भाई एकरा मने गलती ना होला सिपाही जी ना जी। पांचों अंगुरी के परिभाषा बा एकरा मने जानता नीनू लघु शंका दूसरा अंगुरी से आदमी टीका करेले हई अंगुरी हके सुनो देवरिया में बाड़ू सलेमपुर में बाड़ू बाउर को दे हई सट गई तो जनी हजे 2 बीघा हट गई सही बात। हई ई मेहरारू कहेली सो मेहरारू अपना पियावा से कि मरला हा गोलू राजा मरला हा गोलू राजा मरला हा नो आवे तो भैया से कह के तहर व्यवस्था करवा दे ते अंगुरी खराब ना एकरा के जैसे कहो कहाँ रही हो समर भैया कहले बड़े बड़ी सुंदर इंसान। अरे कि नई हर से जब ससुरा गइलू कोई बजे दिया बुतई कहे एक लाइन और तहर आवाज हम देखले बनी तहर का नाम हो मुस्कान जानू और एक बार बोलो मुस्कान जानू कितना सुंदर भाव में बोलतिया मुस्कान जानू ऐसा जाना था जे ऐसा बुझाता कि कोनो गायिका के बहन हो कोई शरमाई जाई गोरी तहरा टोन पे अरे चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे हम हलचल ना कहब हलचल के लिखल हो बाकी हम इहे कहब कि हमारा तू भैयवन के कि हमारा तू भैयवन के डोलाओ जन ईमान के दयाल भैया तनी मनी उहे होई फिर ऑर्केस्ट्रा वाला ना वो हमको हम जब कहे होई कि हमारा तू भैयवन के अरे डोलाओ जन ईमान के। देखी कलाकार शिल्पी राज होखस विजय चौहान जी होखस गोलू राजा होखस गोलू दबंग होखस खेसारी लाल जी होखस पवन सिंह जी होखस कल्पना जी होखस कलाकार के कब मनोबल बढ़े जानता नहीं दो चीज से या तो खूब पैसा मिले लगी नु तो कलाकार जाने कि ना हमार जमल बा अगर पैसा कम मिलल आ कलाकार के संगे संगे श्रोता के ताली मिल गई तो कलाकार के मनोबल बढ़ जाला। तो तनी हाथ उठाई सब कोई तब काहे के मुआवे अब से बोलो आदित्य बिल्डिंग मटेरियल तनी मनी कलाकार के ताली बजा के स्वागत कर दी गीत पर हल चल गोलू के हल चल गोलू
तक का हो हाँ हाँ के गाओ अरे बहुत सुंदर उहे तक कोई अति सुंदर ये दोनों फ्लॉप हो गइले तू ही दिल निकल सही बात तो काहे के मुआ चौगुन होई अरे काहे के मुआ लू अरे नजरिया के बात से अच्छा अच्छा लगल एगो गम के गाना के सुनी हाथ उठावे तो का करब गम एगो हमार गाना के फरमाइश रहे बहुत पहले कि मारो के पास धोके अरे रोता हौ यारवा के ने कोई यार हो